अस्सलाम वालेकुम हाज़रीन ऐं नाज़रीन रामसियल दुलाब जी अॼु वरी ख़बर अची चुकी आहे। उहो तव्हांखे ॿुधाईंदासीं। पहिरियों तव्हां खां इहो पुछंदासीं तव्हां कीअं आहियो, ठीक ठाक आहियो। उमेद आहे तव्हां सभु ख़ुशि हूंदो ऐं ख़ैरियत सां हूंदव। दोस्तो अचण वारे एपिसोड में हाणे जेको मौलवी नियापो ॾिनो ऐं मंसूर शाहनवाज़ ख़ान खे मुराद जो, ऐं शाहनवाज़ ख़ान सम्झी वियो त मुराद एतिरो जल्दी पंहिंजे भाउ खां मूंखे तलाक न वठाए ॾींदो ऐं हाणे ॿियो तरीक़ो आज़माइणो पवंदो। ऐं हू पंहिंजे वाठनि खे चवंदो तव्हां फुल तयारी करे वियो, हाणे मुराद हमिलो कंदो, भरपूर हमिलो कंदो, हल्को फुल्को हमिलो न कंदो। ऐं हू वाठा चवंदा असां फुल तयारु आहियूं साईं। ऐं होॾां जेका अचण वारे एपिसोड में तव्हां इहो बि ॾिसंदो शाहनवाज़ ख़ान जो इहो ई ज़ोर आहे त कीअं मसइलो हले कयां, उनजो दिमाग़ आउट थी वियो आहे त मां ॿिनि दोरनि सां दुश्मनी टिनि सां कयूं वेठो आहियां, राज़नि वारनि सां, मुराद सां, मंसूर ख़ान सां। ऐं होॾां जेको आहे गोरियूं गुलपरी खे मिलियूं नशियारियूं त बाबा ॾेड़ियूं आहिनि, सोडल ईंदो, सोडल सां राब्तो बि हली रहियो आहे। ऐं राज़नि ऐं ककर वारा इन खे ॾिसनि था ऐं हू ॾिसण वारो गोरियूं ॾियण वारो ॿुधाए वियो त मां ॾेई वियो आहियां ऐं हिन खे होशियारी ॾियाए वियो। हू इंतज़ार में आहिनि त हाणे इहा शइ असां खाईंदासीं, इन में नशो हूंदो, हारे छॾींदासीं ऐं बहानो करे सुम्ही पवंदासीं त नशो अची वियो, जीअं सोडल ईंदो उन खे क़ाबू कंदासीं ऐं ॿिन्ही धुरनि खे, ॿिन्ही शइ माई ऐं मर्द खे पूरो कंदासीं। राज़नि ऐं ककर वारनि जी इहा सोच आहे। तमामु जल्द इहे सीन तव्हांखे ॾिसण वटां मिलंदा।